बहुत खुशी की कत्था रई कि इन्ना एम सरवा पद्दा जो मांडर राँची की धरती नू दव से होरमम प्रेम से इन्ना एड़पा पूजा नंजकम और एड़पा एसन पूजा मंजा, बहुत ही बेहतरीन पूजा मंजा। तो नीन साहेब तेंगा, एड़पा पूजन पूरा शामिल मंजकय? हाँ, एकासे मल, कोई पहान हिकदय, एकासे मल। हाँ, तो नीन नैगा हिकदय तो इन्ना ता जो एड़पा पूजा मंजा निंगा एकासे लग्गिया, थोड़ा सा तेंगा तो। बहुत ठीक लग्गिया। बहुत ठीक लग्गिया मला। नम्है जितना भी शक्ति रई, शक्ति अड्डा रई, उर्मी गही आह्वान मनर की करम मूली गही सात ठो झंडा गड़ी मंजा। इन्ना नाम कर्म से अमीर, धन से भी अमीर, लेकिन सोच से कमजोर रअदत। अन्ने चलते नमन होरमर इन्ना दुख और तकलीफ चिनर और नम्है एकता और संगठन मल मनी। अदिन ठीक नना गे इन्ना दव से सुंदर भाव से एड़पा पूजा मंजा। तो एड़पा पूजा मंजका के बाद निमा गे एकासे लग्गिया मइय्याँ, निंगा तेंगा नामे तो? एकासे लग्गिया निंगा गे एड़पा पूजा? बहुत बढ़िया। निमा गे एकासे लग्गिया तेंगा? हाँ, बहुत बढ़िया लग्गिया। बढ़िया लग्गिया मला? तो एन्ने पूजा ईरका रहचकर किलाम? मल ईरका रहचकर मला, इतना अगुवा रअनर, इतना समाज के अगुवाई नन्नर, इतना मतलब कोहा कोहा कछनखरनर, आर इकलाम एन्ने नन्ताचकर का? मल नन्ताचकर मला। तो अइसन एड़पा पूजा मनी, अइसन एड़पा पूजा मनी कि दिल एम सरना लेखा लग्गी कि मल लग्गी? तो एम अक्कुन होरमा मिलरअर की बढ़िया से नम्है आलारिन समटआ गे, तेंगा गे, समझआ गे, बुझबआ गे, उल्ला माख़ा नलख नलख करदम, बहुत ही दव लग्गी। इन्ना नैगस रअस और साथ साथ नू धरम ककड़ो आयो भी बरचकी रई, तो बहुत ही खुशी लग्गा लग्गी रई। अक्कुन एम धरम ककड़ो आयो गही अगुवाई नू और नैगस गही अगुवाई नू एम अक्कुन प्रार्थना ननोम, तो सचमुच बहुत जय चाला आयो, जय धरम ककड़ो, जय धरम ककड़ो, जय धरम ककड़ो, हे धरम ककड़ो, हे धरम ककड़ो आयो, एमा गे आशीर्वाद चिके, सिरा सीता, ककड़ो लातन ती। एम होरमम नैगस गही अगुवाई नू। नैगस गही अगुवाई नू झंडा गाड़ी नना लगदम। सरवा पद्दा गही धरती नू। आशीर्वाद नेआलदम। हे धरती आयो, एमा गे आशीर्वाद चिके, और चाला गही, धरम गही, प्रेम गही, शांति गही, शक्ति, एड़पन ता, चालिन ता, शक्ति झंडा नू चिके। हे धरती आयो, निंगन एम एमसरार की आशीर्वाद नेआलदम। जय धरती आयो, जय धरती आयो। जय धरती आयो। जय धरती आयो। एम नैगस गही अगुवाई नू दोनों ख़ेक्खन दसों उंगली जोड़ार की प्रार्थना लकरदम। एम्है प्रार्थना मेनके और एमा गे होरमम गे धरम गही डहरे नू एका गे शक्ति चिके, सवंग चिके। एम झंडा गही किय्या होरमम रओ और झंडा ती एमा गे आशीर्वाद चिके। हे सत धर्मेस, प्रार्थना ती एमा गे सुख शांति और एकता संगठन चिके। होरमम मिली जुली ख़ेख़ेल पूजा नना लगदम। होरमम मिली जुली ख़ेख़ेल पूजा नना लगदम। नैगस गही अगुवाई नू ख़ेख़ेल पूजा नना लगदम। नैगस गही अगुवाई नू ख़ेख़ेल पूजा नना लगदम। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। सारवा पद्दा गही धरती नू। सारवा पद्दा गही धरती नू। अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम। सात बार अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम। पत्थर के धरती आयो। पत्थर के धरती आयो। एमा गे आशीर्वाद चिके। एमा गे आशीर्वाद चिके। एमा गे अन्न धान चिके। एमा गे अन्न धान चिके। हे करम बाबा धरती पूजा नना लगदम। हे करम बाबा धरती पूजा नना लगदम। अम्म चिअर सिंदरी चिआ लगदम। पत्थर के सरना आयो। ओ पत्थर के धरती आयो। पत्थर के धरती आयो। ओ एमा गे सुख शांति चिके। एमा गे सुख शांति चिके। पूँप चिआ लगदम पत्थर के धरती आयो। पूँप चिआ लगदम पत्थर के धरती आयो। ओ हे धरती आयो, हँसी खुशी चिके। हे धरती आयो, हँसी खुशी चिके। एमा गे आशीर्वाद चिके। एमा गे आशीर्वाद चिके। हे परम शक्ति सत धर्मे, एम होरमम नैगस गही, नैगस चारो बाबस गही अगुवाई नू होरमम मिलजुल के ख़ेख़ेल पूजा नना लगदम। एम्है पूजन पत्थर के और बुधा बाबस गही एड़पा चालिन ती, झंडन ती, एक ननके, रक्षा ननके, सुरक्षा ननके, शांति चिके। हे करम बाबा, एम्है ती आशीर्वाद चिके, एम अक्कुन सात मुठा तीखिल चिअर की धरती आयो आशीर्वाद नेआ लगदम। एम्है धरती पूजा पत्थर के और एमा गे अन्न धान चिके, रुपया कौड़ी चिके, आशीर्वाद चिके। जय चाला आयो। हे सत धर्मे झंडा गाड़ी नना लगदम। हे सत धर्मे झंडा गाड़ी नना लगदम। हे सत धर्मे। हे सत धर्मे। आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। झंडन ती एमा गे प्रेम भाव चिके। झंडन ती एमा गे प्रेम भाव चिके। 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 जय चाला आयो। जय चाला आयो। एम होरमम। एम होरमम। मिलजुल के। मिलजुल के। शक्ति झंडा। शक्ति झंडा। चिआ लगदम। आशीर्वाद। आशीर्वाद। आशीर्वाद चिके। और जय चाला आयो। जय चाला। जय चाला। जय लंबार चाचा।